एगो भक्त बाबा भोलेनाथ के दरबार में जाके बाबा भोलेनाथ से पूछा था कि ये बाबा हमने के 1 घंटा अगर पानी में भीग जाई ना तो हमने के जुकाम ध लेला। रउआ ऊपर तो इतना लोग लाखों लीटर पानी गिरावेला, आपके जुकाम ना धरेला। भक्त कैसे पूछा था बाबा से, कौना भाव में? सारी दुनिया के दाता कहाला, बेले पत्तरे से रोज लदाला। हो सारी दुनिया के दाता कहाला, बेले पत्तरे से रोज लदाला। ये बाबा कि ए हो बाबा तोहरा पगंगा जल ढारे जो काम नहीं धारे बाबा कि ये हो बाबा तोहरा पगंगा जल ढारे जो काम नहीं धारे बाबा। सारी दुनिया के दाता कहाला, बिल पतरे से रोजे लदाला। ये बाबा कि ये हो बाबा तोहरा पगंगा जल ढारे जो काम नहीं धारे बाबा। ये हो बाबा तोहरा पगंगा जल धारे जो काम नहीं धारे बाबा। जय हो। सुन ले बानी की सागर मंथन जब भाई बाबा सब काला 14 रतन मिल गए। हो जहिया निकलल जहरिया तू पी गईला हो, जहर से सब मुए तू तो जी गईला हो। घेरे सावन में करिया बदरिया, खूब झोंकेला पूर्वी बयरिया। ये बाबा कि ये हो बाबा तोहरा पगंगा जल ढारे जो काम नहीं धारे बाबा। ये हो बाबा तोहरा पगंगा जल ढारे जो काम नहीं धारे बाबा। पूरा दुनिया हवे तोहरे हाथ में, भारी घटना घटल बाबा अमरनाथ में। आयल तूफान माटी में सब मिल गए, तोहर मंदिर के है नाथ कुछ ना भय। जाड़ा गर्मी या बरसात के बेला, सब घरवा में छुप के रहेला। ये बाबा
कि ए हो बाबा बुनी झमा झम परे जुकाम नहीं धरे बाबा कि ए हो बाबा बुनी झमा झम परे जुकाम नहीं धरे बाबा। सारी दुनिया के दाता कहाला दिल